कि बबुआ बड़ा अलबेला दुआर सोहार होला होला कि बबुआ के पापा रउआ मंच पयाई आई कि मंच पया के रउआ रुपया लुटाई हाँ जी आ रुपया ना होखे ता नाच के दिखाई सोहर के नेग हमर होला कि सोहर के नेग हम अगर बबुआ के पापा जी के लगे आवाज जात होके तो मंच पे आ जाती तो बहुत अच्छा हो। ऑफर बा कि अगर पैसा ना होके तो नाचे के पड़ी, पैसा जरूरी नहीं कि पैसा देवे के पड़ी, पैसा ना होके तो नाच के चल जाए कि बबुआ बड़ा अलबेला दुआर सोहार होला दुआर सोहार होला दुआर सोहार बबुआ के पापा रउआ मंच पे आई बबुआ के पापा पैसा ना होके ता नाच के दिखाई पैसा ना नाच के दिखाई हो नाच के दिखाई बबुआ के पापा रउआ मंच पे आई पैसा ना होके ता नाच के दिखाई सोहर के लेके आज होला दुआर सोहार होला बबुआ बड़ा अलबेला दुआर सोहार होला दुआर सोहार होला भाई आयुष बाबू के तरफ से, प्रधान जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। भगवान उनके समस्त परिवार के बनाए रखे। पापा जी आई आगे आए कहल बा कि जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे होई हाँ ना कि जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे होई होई अरे नाथ भोलेनाथ अनाथ कैसे हो रही तब पूरा प्रधान बानी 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 लो हाँ बबुआ के पापा जी महलों के राजा पापा जी महलों के राजा बबुआ के पापा जी महलों के राजा महलों के राजा हो महलों के राजा देखी सोहर बधैया में नेग होला होला सोहर के
निकाला। वाह निकलल बा। एक बार तनी हाला कर दी जोरदार तो सब के लिए कि सोहर के नेग हमर होला दुआरा बाजे बधैया बबुआ बड़ा आलू बेला है न होने को होला। आ तनी म्यूजिशियन वाला लोग भी हां है न बरखा हो गेल है न पत्थरो ना पड़ो। हम न्यू कने को होला देख को नहीं बनी है कि बबुआ बड़ा आलू बेला दुआरा सोहर होला। बिना लेहले बजाम जना। आई दादा अरे महाराज तू बजाएंगे ना तभी तो आप बिना दीजिएगा लहला- तभी तो बजाएंगे ना। बिना लेहले कहाँ बजल है। हां अब देख ले बेईमानी ना होखे। अच्छा ट्रिक है जय हो। पैसा लेने का अच्छा ट्रिक है। ठीक है बाना ही होके के चाहिए न तर गायकर लोग के ढेर पड़ जाला म्यूजिशियन लोग के पूछबे ना करे। केहू ना ई पूछे। एकदम अच्छा बात बा। हाँ, अच्छा तो? लगे। हाँ कि बबुआ बड़ा आलू बेला दुआरा सुहार होला दुआरा सुहार होला। अब पापा जी ला कहे को पापा बोला के पापा जी ला मेरी जोहर जमीन तुझे मालूम नहीं मेरी जोहर जमीन तुझे मालूम नहीं तू अभी तक हंसी और मैं जवान उस पे कुर्बान मेरी जान मेरी जान उस पे कुर्बान मेरी जान मेरी जान तुझे मालूम नहीं अभी तक हंसी और मैं जवान उस पे कुर्बान मेरी जान मेरी जान बबुआ के लेके जाए के नहीं सब यही देख जाए के बाद सोलोनी जी के। हां तो गाओ हाँ पूरा गाए अब गाइए सोलोनी जी। पैसा जब तक खत्म नहीं होगा हां तब तक गाते रहिए। वाह देखिए पावर ही मिसरौली के पावर है। कि सतया बीतल महीना प्रदीप भाई कुछ बोलत नहीं खा। कि नौवा चढ़ी